हे दुल्हीन। हमर बेटा अगर गेल हेतै। हे माँ जी, तोरा बतबै के लिए 11 रुपए ललन बाबू दिलखिन ये रास्ता बताबै ले। दू झाड़ू मारे अथी दूगो रास्ता बढ़िया से बता दिले, 11 रुपए दिलक ये। बुझली के बड़की माय? हाँ, ठीक। और ये आप हैं ललन बाबू, ललन मंडल जी। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 11 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। माँ जी। हाँ दुल्हीन। कोन रास्ता के सामी गेलै माँ जी, जल्दी बताबी। हे ने सुन ले ने, तोरा हम कहै छियै ने। जल्दी कहियो ने माँ जी। हे हे, बहुत गेल हेतै हमर बेटा तऽ पोपीपुर के सीमान तक गेल हेतै, बुझलो? अगर तू अपन सीत के सिंदूर बचाबै ला चाहै छहो, जल्दी बताबियो ने माँ जी। तऽ पोपीपुर के सीमान तक हमर बेटा गेल हेतै दुल्हीन। ठीक छै माँ जी, हम आबै छी माँ हे ने जी। सुन ने। हाँ। हे हे दुल्हीन, एहि दुल्हीन के बेस में जइबहो ने तऽ हमर बेटा नहि देतौ हाथ लागै ले। माँ जी, जल्दी। एने सुन ने। हाँ। हे हे दुल्हीन, जेना फाड़ा मानै छै, केना के जानै छहो? कोई जे औरत दरबार मारै छै, हाँ। तऽ एने फाड़ा के कैस लै छै। हे हे, दौड़ल तऽ जइहे तू दुलरिया आ दुलरी के जइहे के टोपी पूरा के सियान। ठीक छै माँ जी, हम जाइ छी। ठीक छै दुल्हीन, अगर बोला के ले आयब हो। आए। ठीक छै, जा। अत भागा ले अई। तेरे समाजल, हे भागा ले अई। हे जा आई बई। हे जइबैयो सामी केरा। हे ऊ उदे। ए ए हे हे ए हे बाबा ए हे ए हे जय ए ए जय बे ओ श्रोता मागमा। ए ए जय बहिन ये स्वामी के उदे ए उदे। हे समाज बाबा। कतौ नहि सामी, कतौ नहि सामी के उद्देश्य देखै छियै। कतौ नहि सामी के उद्देश्य देखै। हे! लागै छै सामी दूर तऽ नहि चलि गेल। आए। सामी केना नहि पकड़ सकबै। हे यौ सुनो सुनो सुन भैया सुनबै। हे यौ सुनो सुनो यौ सुन भैया सुनबै। हे गबैया बजबैया सुनबै। राम के बाबू भैया सुनबै। हे सुना सुना है स्वामी सुनला ये वाला के बात है ध्यान से सुना हमारो है बात है ध्यान से सुनला। हाय ए ये बाबू साहब बाबू साहब ला गई कि अब ला दौड़ल दौड़ल या पोपीपुर के सीमान पर आबैये। ए गे कोइली कोइली गे कोइली। हाँ गुरु बाबा। से नहीं तो कोइली अपना कल्ली बन के चले कोइली। अगर अबला साथ भा जेतो कोइली ये नगर समाज के लोग सब हंस दुस के मार दोगे। सही कहला गुरु बाबा। कोइली। हाँ गुरु बाबा। जल्दी से चल कोइली। चलो गुरु बाबा। एके चाल चाल गे कोइली चारैया जइबै के लुलिया नगे। ए, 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 ए। कथी लगौना करलो गौना करा घर पोपी में दिल यबला हे हो स्वामी यबला हेलो कति ले ले निसी भाग रात करनिया नींद में। और ये आप हैं और ये आप हैं रंजीत कुमार बेड़िया के वासी। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। और आप हैं श्रवण कुमार, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ बड़े उदार दिल के साथ शानदार 11 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। स्वामी हाय यबला हेलो यबला हो स्वामी ए यबला यबला निसी भाग रात करनिया नींद में। हाँ यबला के तोहर मती हरल का जे तू दौड़ल दौड़ल ये पोपीपुर के सीमान पर अइला ये। स्वामी हाय यबला ए है कातिला है गौना तू करला हो ए स्वामी लला हो है पोपी तू नगा क्या है या ए तोरे पाटा छोरा के या भागली अइलिया हे पोपी ओ रहे। आ ए है के तारा है के का बांधती है स्वामी बांधती है पोपी ने गैरा जाहे या। ए पानी हा तू धरा दवा या भागली पानी हा हे पोपी ओ चाहे। आ ए है के तारा है ना भाषा पिघाती है स्वामी पिघाती है सीता में सिंधु रहे। स्वामी